हाँ, हो दिखे हाथ जोड़ के कहूँ पिया जी, हो मेरा इतना कहण पुगाइए, हो मैं मर जाते शौक दूसरी मत ना ब्याह के लाइए रे, हो मत ना ब्याह के लाइए। हाथ जोड़ के कहूँ पिया जी, हाथ जोड़ के कहूँ पिया जी, मेरा इतना कहण पुगाइए, मैं मर जाते शौक दूसरी मत ना ब्याह के लाइए रे, हो मत ना ब्याह के लाइए। और पहली बात के द्वारा रानी क्या समझाती है कि जिसने भी दूसरी शादी की, जिसने भी अपने बच्चों के लिए दूसरी माता लेकर आए, उन बच्चों को कभी भी उस माँ का प्यार नहीं नसीब हो सका जो पहले माता दे चुकी। और पहली बात के द्वारा किस प्रकार से समझाते बताती है रानी। दिखे मौसी कारण, हाँ। अरे मौसी कारण ध्रुव भगत भी, मौसी कारण ध्रुव भगत भी बियाबान में आया। अरे बोली मारी थी मौसी ने, तंग होगी थी काया। दिखे फिरा भरमता जंगल के में, भूखा और तिसाया। नारद मुनि मिले रस्ते में, उसने भेद बताया रे हो, उसने भेद बताया। हो ध्रुव भगत की तरियां मत ना, ध्रुव भगत की तरियां मत बेटे ने करवाइए। मैं मर जाते शौक दूसरी मत ना ब्याह के लाइए रे हो, मत ना ब्याह के लाइए। और दूसरी बात के द्वारा मेहरबानों, किस तरह से वो रानी कहने लगती है कि ये तो रही ध्रुव भगत की बात कि ध्रुव भगत को भी कभी उस माँ का प्यार नहीं नसीब हो सका और उस रामचंद्र को भी मौसी के कारण 14 साल का वनवास झेलना पड़ गया था। और दूसरी बात को उदाहरण देते हुए किस प्रकार से क्या कहने लगती है रानी। हाँ। दिखे राजा दशरथ की मत मारी, राजा दशरथ की मत मारी, करके सत्यानाश गया। राज तिलक की जगह दसोटा लिखा पूत को खास गया। अरे वचन भरा लिए दो कैकई ने, वो सारा विश्वास गया। अरे मौसी कारण रामचंद्र भी 14 साल बनवास गया हो, 14 साल बनवास गया। अरे मौसी काली। हो सै। मौसी काली नागण हो सै। मत ना तू डस भैये। मैं मर जां ते सौक दूसरी मत ना ब्याह के लइए रे हो, मत ना ब्याह के लइए। क्या कहने संगीतकारों के भाई। दिखे पूरणमल मौसी, अरे पूरणमल मौसी के धोरे। ए पूरणमल मौसी के धोरे। करण नमस्ते आया, नीत डिगी थी उस पापण की, दोष कंवर पे ल्याया। और हाथ और पैर कत्ल करवा के कुएं में गिरवाया। अरे 12 साल सड़्या कुएं में, तंग होगी थी काया रे हो, तंग होगी थी काया। ओ पूरणमल की तरह लाल ने, पूरणमल की तरह लाल ने, मत ना तू मरवाइए। मैं मर जां ते सौक दूसरी मत ना ब्याह के लइए रे हो, मत ना ब्याह के लइए। और कवि ने आखिरी बात के द्वारा बता दिया कि वो माँ चिंतित होते हुए अपने बेटे के लिए किस तरह से राजा से पुकार करने लगती है कि दूसरी शादी बिल्कुल मत करिएगा राजा, अगर ऐसा अनर्थ हो गया तो मेरे बच्चों को न जाने क्या क्या दुख सहना पड़ेगा। और आखिरी बात में माँ क्या कह रही है अपने बच्चों के बारे में? दिखे भोरे में गिरवा राख्या सै। भोरे में गिरवा राख्या सै। लाड लड़ाया कोन्या। अरे मुंह भी देखण ना पाई मन्ने, गोद खिलाया कोन्या। अरे छठी मनी ना पूजी, दो घड़े हवन कराया कोन्या। के आज तलक ना मन्ने बेटे का